आदा ये कहानी आहे जुमड़ो बादशाह अनमोल राणी ऐं देव ऐं जिन जी ज़ाल जी। हिकिड़ो बादशाह हूंदो हुयो। बादशाह त पाण अलाह पर कूड़ी दुनिया जो बादशाह हूंदो हुयो। उन बादशाह जो कमु इहो ई हूंदो त हर ॾींहुं आए नए ॾींहुं जेका आहे हिकु शादी कंदो हुयो ऐं राति गुज़ारे उन ज़ाल सां ऐं सुबुह ते उहा ज़ाल मारे छॾींदो हुयो। हिकिड़े ॾींहुं छा थियो जो बादशाह खे जेको आहे सो नई ज़ाल खे वठणु वियो पिए ऐं शादी कयूं मोटियो आयो पिए त ॿ धनार जो धीअरूं खूह ते बीठियूं हुयूं। उन्हनि मां जेका नंढी नंढी सा उन पंहिंजी वॾी भेण खे चयो त अॼु हिन कुंवार जो आख़िरी ॾींहुं आहे ऐं हीउ ज़ालुम बादशाह आहे, हिन सां राति गुज़ारे ऐं सुबुह ते हिनखे मारे छॾींदो। पर हिनखे का अहिड़ी औरत लॻी कान्हे जे करे न हीउ मूंसां शादी करे त इन ई बादशाह खे मां कननि में पादर पाराए छॾियां। इन जो बादशाह ॿुधो त बादशाह खे ॾाढी कावड़ लॻी। बादशाह चयो हाणे अॼोकी राति हिन सां गुज़ारियां, हिनखे मारे सुबुह हिन बकरार जी धीउ सां शादी करे ज़रूरु हिनखे मारींदुसि। बादशाह त पंहिंजी महिलात में हुन राणीअ खे वठी आयो, हुन सां राति गुज़ारी, सुबुह ते हुन राणीअ खे मारे करे वज़ीर खे मोकिलियईं हाणे जेको फलाणो बकरार आहे इन खां वञी मुंहिंजे संग जी घुर कर ऐं नंढी नंढी जेका धीउ अथसि इन संग जी घुर करींसि। वज़ीर सां हुकुम जो बंदो वज़ीर कही आयो बकरार वटि। बकरार खे चयईं त बादशाह जो हुकुम थियो आहे, तुंहिंजी नंढी धीउ जो संग खपे, जेकॾहिं न ॾींदे त असां ज़ोर ज़बरदस्ती कंदासीं। तंहिं ते बकरार चयो मां हिकु पीरसन माण्हू आहियां, माज़ूर माण्हू आहियां, जेकॾहिं इहा धीअरूं आहिनि ॿ, इन्हनि मां बि तव्हां हिकिड़ी शइ ॾींदो त मूंखे केरु खाराईंदो। वज़ीर हिनखे घणो कुझु चयो, हाणे ग़रीब माण्हू छा करे। हुन बकरार चयो त हाणे मां कुझु कोन थो चई सघां, मां पंहिंजी धीउ खां सलाह वठां। हाणे कही आयो पंहिंजे धीअनि वटि, धीअनि खे अची चयईं त बादशाह माण्हू मोकिलियो आहे। तंहिं ते वॾी हिनजी भेण चयो त बाबा हिन ज़ालुम बादशाह सां केरु शादी कंदो, मां त कॾहिं बि शादी कोन कंदीमांसि, जेको हिकिड़ी राति गुज़ारे सुबुह ते ज़ाल कोई थो छॾे सो मां शादी कोन कंदीमांसि। उन त जॾहिं उन बकरार जी जेका नंढी धीउ उन ॿुधो त चयईं बाबा वज़ीर खे न मोटाए, वज़ीर खे चयो त मां शादी कंदीमांसि पर मुंहिंजी तौर जो जेको आहे सो सोन ॾियणो पवंदुसि। हिन सां शर्त शुरू त रखी, वज़ीर मोटी आयो। वज़ीर जे बादशाह खे ॻाल्हि कई त वाह बकरार हीअं चयो आहे त मुंहिंजी जेतिरो धीउ जो वज़न आहे ओतिरो मूंखे सोन खपे, पोइ मां संग ॾींदुसि। वज़ीर वटि सां हाणे खज़ाननि में सोन जी कमी हुई कोन, जेतिरो छोकिरीअ जो वज़न हुयो ओतिरो सोन तोरे बकरार खे ॾिनो ऐं साईं बादशाह हुन छोकिरीअ जो संग वरितो। थोरे घणे ॾींहं शादीअ जा ॾींहं वधी विया, साईं शादी थिए पई, बादशाह जी बि शादी थी वई। ॾींहं ॿिनि मां जेको सो ग़रीब गुरबा अचनि वञनि पिया, बादशाह हुकुम इहो ॾेई छॾियो त बाबा जेतिरा ॾींहं मुंहिंजी शादी हलंदी ओतिरा ॾींहं केर बि मुंहिंजी बादशाहीअ में कुनी न चाढ़े, सभु को खायूं पियूं मूं वटां वञे। बादशाह शादी करे साईं उन छोकिरी बकरार जी धीउ खे पंहिंजे घर में वठी आयो। छोकिरीअ सां अची राति गुज़ारी, सुबुह थी त म्याण मां तरार कढी अची मथां बीठुसि। छोकिरीअ चयोसि चरियो थियो या दिमाग़ ख़राबु थियो अथई जो मूंखे मारींदे, तूं मुंहिंजे बाबे खे मुंहिंजे वज़न जेतिरो सोन ॾिनो आहे, हिकिड़ी राति तूं मूंसां त गुज़ारे ॾिस, उअं ई सुभाणे तूं वरी मारे छॾिजांइ। ईअं हिन घणियूं ॻाल्हियूं करे जेको आहे सो छोकिरी हिनखे मञाए वई। सॼो ॾींहुं गुज़री वियो, राति थी, प्यार मोहबत थिया, सुबुह ते उथिया त वरी बादशाह तरार कढी चई हाणे मारींदोमांइ। उन ते उन छोकिरी जेका आहे त छा था थी चए त चरियो थियो छा जो तूं मूंखे मारींदे, तूं कहिड़ो मर्द आहीं, हाणे तूं मूंखे तॾहिं मारजांइ अची जॾहिं तूं अनमोल राणीअ सां शादी करे अची। त बादशाह खे ॻाल्हि दिलि में ठहिकी त वाकई जेको आहे मां हिते कमज़ोर औरतूं पियो थो मारियां ऐं हुन राणीअ बि मेणा इहे ॾिन त तूं कहिड़ो मर्द आहीं, तूं वेठो थो हिकिड़ो मतिलबु औरतूं मारी, जेकॾहिं तूं एॾो मर्द आहीं त तूं अनमोल राणीअ सां शादी करे अचु। बादशाह खे पहिरीं त कावड़ लॻी, पोइ चई हाणे हूअं ई काॾे वेंदी कोन, तंहिंखां अनमोल राणी जेका आहे मां परणिजी अची तोखे मारींदुसि। हे साईं सुबुह ते घोड़ा खचर दुनिया जा भरे बेड़ा काए निकिरी पियो, हकलींदो होरींदो अचे हिकिड़े ॿेट ते पहुता। उते अची हुननि ॿेड़ा झलिया, ॿेड़ा जो झलियऊं त हिकिड़ो मंडो हुयो, हिकिड़ी जंग खां हिकु जंग ते ईअं सफ़ा वाह मींहुं कयूं पियो अचे। बादशाह जे वेझो अची जो पहुतो त बादशाह हुन खां हाल अहवाल वरितो, अचेसि ॾे हाल अहवाल। त उन मंडे चयसि भाउ तुंहिंजो पीउ मूंखां हिकिड़ी टंग उधारी वठी वियो, जा त टंग ॾे या टंग जेतिरो सोन तोर ॾे। हाणे बादशाह जो हिनखे टंग कहिड़ी ॾियां, हुन वटि सोन जी कमी हुई कोन, हुनखे जेको आहे सो ओतिरो सोन ॾिनो। हुन उते सोन ॾेई राति रही पिया, सुबुह ते वरी पंहिंजो जेको आहे सो ॿेड़े खे हिननि हकलींदा होरींदा अची ॿिए ॿेट ते निकिता। ॿिए ॿेट ते जो निकिता त साईं हिकिड़ो अंधो पियो थो अचे, पर उहो बि भाउ मींहुं कयूं पियो थो अची बादशाह सां मिलियो। बादशाह हुन खां पुछाए की छा मसलो आहे, तंहिं ते बादशाह खे हुन ॿुधायो त तुंहिंजो पीउ मूंखां अखि उधारी वठी वियो, जा त अखि जे बदिले अखि ॾे, जा मूंखे जेको आहे सो थाल मोतियुनि जो ॾे। हाणे बादशाह वटि कमी हुई कोन, हुनखे बुक भरे मोतियुनि जो ॾिनई, मंडो इहो अखियुनि खां जेको अंधो उहो वियो हलियो। ईअं कंदे कंदे हकलींदो होरींदे अची साॻी जॻह ते उन अनमोल राणीअ वटि अची पहुतो। अनमोल राणीअ जो कोल रखियलु हो त मुंहिंजी जेको महिलात में पुॼे ऐं मूंसां जेको शादी करणु चाहे, मुंहिंजो हिकिड़ो शर्त आहे, उहो शर्त क़बूल करे त मां हुन सां शादी कंदुमि। हिन वञी साईं भेड़ ते ॾोको ऐं हिकिड़ो ॿियो टियों बानी भॼंदी आई, चई चरियो थियो ई केरु ई ज़ाल खां ततायल आहीं, जा घर खां फिटल अथई, केरु आहीं। हिन चयसि बसि कर कमीनी, तूं ऐं पंहिंजी जेको आहे सो बादशाह दादीअ खे चयो मूंखे कोल ॾिए, मां उहो पूरो कंदुसि ऐं जेको शर्त आहे उहो ॿुधाए त मां शर्त पूरो कयां। हकले बानी वञी जेको आहे सो पहुती राणीअ वटि।
राणीअ खे चयईं हिकिड़ो शहज़ादो आयो आहे जंहिंखे वॾी टूर आहे ऐं टरड़ो थी बीठो आहे ऐं भेड़ ते हरू भरू ॾोका बीठो थो हणे, चयईं घुराइंसि। हिनखे असां घुराए जॾहिं उते आंदऊं त हुनखे काठ जो कुहाड़ो ऐं लोह जो बुंड ॾिनऊंसि। त हाणे काठ जे कुहाड़े सां लोह जो बुंड वढ ऐं इहो छेतियूं छेतियूं कर त राति बाहि ॿार इन ते वेहंदासीं। हाणे साईं काथे काठ जो कुहाड़ो लोह जो बुंड किॾां थो वढिजे, पहिरीं त बादशाह सुकी वियो, शर्त पहिरियों हुयो, हिन वराए जो कुहाड़ो काठ जो लोह जो बुंड कयूं त बुंड खे त कुझु कोन्ह थियो, कुहाड़ो छेतियूं छेतियूं थी वियो। हिनखे गीले खणी बाग़ में छॾियऊं, हिकिड़ो नार उते वहंदो हिनखे उन में ॿधी छॾियऊं, पे घुमाई बाग़ खे पे पाणी ॾिनई। ईअं कंदे कंदे 3 खां 4 महीना गुज़रिया। राणीअ सोचियो त हाणे उहा कमीनी औरत आहे, लॻे थो मूं वारे मुड़ुस खे ॿधी छॾियईं, हिन ससु सहुरे खे घुराए हुननि खां मोकल वरिती त भाउ मूंखे मोकल ॾियो, मुंहिंजो मुड़ुसु लॻे थो त फाथो आहे, वञी मां हिनखे छॾाए अचां। हुननि बि चयो हाणे वाक़ई बि जेको आहे तो ही उते फाथो आहे वञी, तॾहिं तंहिं महिल ताईं नाहे मोटियो। हीअ असांजी दुनिया दौलत खणी ॿेड़नि ते निकिरी पई, अकलींदी होरींदी साॻे टापूअ ते अची मतिलबु उन ॿेट ते पहुती त साॻियो ई मंडो भॼंदो आयो। हिकु जंग ते प्रभाव मींहुं कंदो पियो थो अचे, अची साॻियो ई शहज़ादीअ खे चई, छो त शहज़ादीअ उतां मर्दाणो वेस करे निकिती, औरत न पई लॻे, मर्द पियो लॻे। उन जॾहिं उन शहज़ादीअ हुन खां पुछा कयो त छा घुरिजे तोखे मंडा, त मंडे अची साॻी ॻाल्हि कई त तुंहिंजे पीउ जेको आहे मूंखां जंग उधारी वरिती, या त टंग जे बदिले टंग ॾे, या मूंखे टंग जे वज़न जेतिरो सोन ॾे। तंहिं ते राणीअ पंहिंजे नौकरनि चाकरनि खे हुकुम कयो त हिन मंडे जी ॿी टंग बि वढियो, त ॿी टंग जेतिरो सोन वढे बि ॿिन्ही टंगुनि जेतिरो सोन था ॾियूंसि। मंडे सोचियो वञ भेणा, हिकिड़ी टंग त अॻे ई कोन्हे का, वरी ॿी टंग बि वेंदी। साईं नौकरनि चाकरनि जे हथों वठिजी वियो, अची आदियूं गीदियूं करणु थियो। शहज़ादी चयो हाणे तॾहिं तोखे छॾींदमि जॾहिं तुंहिंजो जेको माल मिल्कियत आहे मुंहिंजे हवाले कर। हिन वटि साईं जेको ग़रीब मंडे ईअं करे करे बादशाहनि खां फुरियो, उहो समूरो हिन जे हवाले कयईं। ईअं कंदे उहो वीचारो तौबादारियूं करे उतां वियो हलियो मंडियो। उतां सां शहज़ादी निकिती, अकलींदे होरींदे अची साॻे टापूअ ते पहुती जिथे अंधो हुयो। उन अंधे वारी जॻह ते जो पहुती त अंधो बि ॾिठो त वाह मींहुं कई पियो थो अचे। अंधे अचण सटी साॻी ॻाल्हि कई त बादशाह सलामत, तुंहिंजे पीउ मूंखां अखि उधारी वरिती, या त अखि ॾे या अखि जे बदिले थाल मोतियुनि जो ॾे। शहज़ादीअ चयो त हाणे पंहिंजे नौकरनि खे हुकुम कई, चई तव्हां हिन अंधे खे वठो, इन जी हिकिड़ी अखि कढो, हिकु मुंहिंजी कढो, अखि जे बदिले अखि ऐं हिन जी ॿी अखि कढो जेकी तोर थिए, त ॿी अखि ऐं मुंहिंजी अखि ऐं हिन जी तोरे, हिनखे मुंहिंजी अखि बि ॾियो। अंधे चयो भेण हण लठ, हिकिड़ी त अखि अॻे ई कोन्हे, हाणे ॿी बि थी वञे। हिन सां ॾाढो निटला फुसलाइण जी कोशिशि कई भॼण जी, पर हाणे हुनखे नौकर चाकर वीचारे खे फिरी आहे। अंधे खे बि ॾाढो हिननि मतिलबु मार कुट कढी, अंधे खे चयूं हाणे जेको माल मिल्क त फुरियो अथई उहो असांजे हवाले कर, जे न त असां ॿई अखियूं कढंदासीं। हुन अंधे बि वीचारे खे डिॼी वेई वियो, हुनजो नेठि सां समूरी माल मिल्कियत हुन खां वठी उहो बि तौबादारी करे अकेले जेको आहे हुननि खे ॾेई वठी थो पोइ हिते भॼई। साईं उते हिन राति गुज़ारी, सुबुह ते हिननि पंहिंजा ॿेड़ा छोड़िया, अकलींदे होरींदे हिकिड़े ॿिए ॿेट ते हिनखे राति पई अची। जॾहिं राति जो पई अची त उन बादशाही अनमोल राणीअ जी बादशाहीअ में हिनखे राति पई अचे त हे हिकु ॿेट ते सुता। समूरी फ़ौज जेकी हिन सां गॾु नौकर चाकर उहे समूरा सुम्ही पिया। राणी चौकी पई करे, राणी चौकी कंदे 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 थोरो हिनखे ख़बर पई त हिन ओलह तरफ़ ते दाऊं पई थियूं अचनि ऐं सॾ पिया था थियनि। हिन चयो भेण ॾिसां त सयूं केरु पियो थो सॾ करे। हे जो भई त हिकिड़ो वॾो जिन आहे जेको हिनखे अची इलाज करणु थियो, त मुंहिंजी जेका आहे सा ज़ाल पई थी यामे, तूं हली मुंहिंजी ज़ाल जो दाइपो कर। हिनखे जिन ॾाढा इलाज कया, पर हिन चयो हाणे तूं हिकु जिन आहीं, मां जेको आहे आदमज़ात आहियां, ॿई कीअं ठहंदासीं। पोइ जिन जेके आहिनि से हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम खे मञींदा आहिनि, उन ते हिन जिन जेके आहिनि से हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जा हिनखे कसम दसम ॾिना त उनजे सदके मां तोखे कुझु कोन्ह कंदुसि, तूं हली मुंहिंजी ज़ाल जो दाइपो कर। हे जो अॻिते आया त हिनखे हिकिड़ो 100 गज़ जो कपिड़ो ॾिनई ऐं हिनखे चयईं त मुंहिंजा जेके ॿार आहिनि मुंहिंजी माईअ मां एतिरा त ॼमंदा, 100 खनि ॼमंदा, पर जेॾीमहिल 99 पूरा थियनि, मतिलबु हिकिड़ो ॼमे त उनखे हिकिड़ो हथु उन मां वॾे कपिड़े मां तूं मुंहिंजे हर हिकु ॿार खे वेड़ींदी रखंदी वञा। जॾहिं 99 थिए त जेॾीमहिल 100 पूरो थियण वारो थिए त उन महिल 100 में हथु विझी करे चइजांइ त मुंहिंजी अबे ॾाढी तोबा कई, हाणे तव्हां बसि कयो। पोइ मुंहिंजी माई जेका आहे त यामण खां बीही वेंदी ऐं पोइ तूं हली अचिजांइ भले। ईअं साईं हिन पहिरें खां वठी 99 ताईं जॾहिं पूरी कई, उहो ॿारनि खे उहो कपिड़ो ओतिरो हथु वॾींदी ॾींदी वई। जेॾीमहिल 100 जो वारो आयो त उन महिल हिन में हथु विझी ऐं चई त मुंहिंजी अबे ॾाढी तोबा कई, हाणे बसि कयो त साईं। माईअ उहा जेकी जिन जी ज़ाल आई उन ॼणणु बंदि कयो, 100 ॿार पूरा थी विया। साईं जिन जी माई जेका आई सा हिन राणीअ जे पेरनि ते किरी पई, चई हाणे जेको घुरणो अथई घुर। चई हाणे हुन राणीअ चयो मूं वटि अलाह जो ॾिनो ॿिनो गंजा, मूं वटि सभु कुझु आहे, बसि मां इंसानियत नाते तव्हांजी मदद कई, हाणे मां तव्हांखे कुझु बि कोन्ह घुरंदसि, मूं वटि सभु कुझु आहे। तंहिं ते मां पंहिंजे बचनि खे हुकुम कयो, जेको पंहिंजे पीउ जो हिलाली पुटु आहे उहो उथी बीहे, त तंहिंमें वॾो पुटु जेको पहिरीं ॼाओ जिनड़ीअ जो उहो उथी बीठो ऐं चईं अॼु ॾींहं खां वठी तूं हिन राणीअ सां शहज़ादीअ सां वञु ऐं तूं हिन जी मालिकी करणी। अॼु ॾींहं खां वठी माउ ऐं पीउ तुंहिंजो हीअ आहे, छो त हिन असांजी मदद कई आहे।
हीअ असांजे जिन जे उन बलूंगड़े सां गॾिजी आई पंहिंजी उन तंबू वटि अची जो वेठी अञा 2 मिंट मस वेठी जीअं ॾिसे त हेॾो श्वा पियो थो अचे ऐं वाह मींहुं लॻो पियो थो जीअं सुर्की अॻिते जो वरी छा ॾिसे त हिकिड़ो देव आहे पर ईअं वाह मींहुं कयूं पियो थो अचे वञी हाल अहिवाल थियसि। देव हिन सां ॻाल्हियूं कयूं, देव चयोसि हाणे मुंहिंजी ज़ाल खे ख़्यालात थियनि यामण वारा, तूं हली मुंहिंजी ज़ाल जो दाइपो कर ऐं जेको घुरंदीअ सो ॾींदीसांइ। तंहिं ते हिनखे चयो त तूं देवज़ादो आहीं, मां आदमज़ादी आहियां, देव ऐं आज़मज़ाद करे ठहिया ई कोन्हनि के, सो मां न हलंदसि, थी सघे तूं मूंखे नुक़सानु पहुचाएं। त हुन चयो त तोसां जेको आहे सो हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जो शींहुं गॾु आहे, सो तोखे केर बि हथु कोन विझंदो। उनजो कसम ॾेई नेठि हिनखे मजबूर करे उते वठी वियो। देव हुनखे जो वठी वियो त हुनखे हिकिड़ो सौ जेको आहे सो हथ जो तॾो ॾिनई। उनखे बि देव बि हिन सां इहो ई हाल अहिवाल कयो त मुंहिंजी ज़ाल खे जेको आहे सो 100 देह बचा ॼमंदा, उन्हनि मां 99 पूरा थियनि, जेॾी महिल सवारे में हथु विझी त उन महिल इहो ई चइजांइ त मुंहिंजी अबेरारी तोबा कई, हाणे बसि कयो, त पोइ मुंहिंजी माई ॾियण खां बसि करे वेंदी ऐं पोइ तोखे जेको असांखे पुॻो असां उहो इनाम इकराम ॾींदासीं। इन करे साईं हुनखे उहो तॾो बि ॾिनई, जेको ॿारु ॼमे थो हथु एतिरो तॾो वढींदी उन ॿार खे वेड़ींदी रखंदी वञे, जेॾी महिल 99 जेॾी महिल 100 पूरो थियो त उन साॻी कार कई त हाणे मुंहिंजी अबेदारी तोबाई कई, हाणे बसि कयो, 100 ॿार ॼमी बीठा साईं। देव जेकी ज़ाल आई देव जी देवण, उहा अची बादशाहज़ादी जे पेरनि ते किरी। चईं त बादशाहज़ादी जेको घुरणो हुजे सो घुर। तंहिं ते हुन चयो त मूंखे अलाह जो ॾिनो बनो गंजा, मूंखे कुझु न खपे, बसि मां तव्हांजी मदद कई इंसानियत नाते। तंहिं ते हुन देवण पंहिंजे बचन खे चयो त जेको पंहिंजे पीउ जो हिकु हक़ हलाली पुटु आहे उहो उथी बीहे। तंहिंमें जेको पहिरीं ॼाओ उथी बीठो ऐं उन चयो त मां पंहिंजे पीउ माउ जो हक़ी पकी जेको आहे पुटु आहियां। उन चयो त हाणे तूं जेको आहे हिन शहज़ादीअ सां वञ, अॼु वठी तुंहिंजी माउ पीउ हीअ आहे। उहो बलूंगड़ो बि साईं हिनखे ॾिनऊं। अकले वरी पंहिंजी बादशाह पंहिंजे तंबू वटि अची पहुती, सुबुह थी त उतां जहाज़ जेके पंहिंजा जहाज़ हुआ ॿेड़ा हुआ काहे वञी शहज़ादीअ उन जे बाग़ में लथा। हे साईं देव जो पुटु बि ऐं जिन जो पुटु बि हिन सां गॾु आहे, हिनखे ॿीणी टीणी ताक़त थी वई। हिन सां वञी जो उते बाग़ में जो मिली त उन सां समूरी फ़ौज उते लाहे करे ऐं भेड़ ते वञी ॾोको हईं। हिकिड़ो ॿियो टियों अची जो वताईं त हणी तरा कढी अथईं भेड़ जा। बानीअ ॾिठो त भेणा हे अलाए कहिड़ो अची शहज़ादो बलूंग लॻो आहे अची, जेको मतिलबु हणी भेड़ जा तरा कढी अथईं। अची चईंसि त लॻे थो या त घर खां ततल या त ज़ाल जो मारियल हुई। हुन चयो त मां ज़ाल जो मारियल कोन आहियां, न कोई वरी घर जो ततल आहियां, मां तुंहिंजी राणीअ सां शादी करणु आयो आहियां। चईं त मां तुंहिंजी राणीअ सां शादी करणु आयो आहियां, जेके तुंहिंजी राणीअ जा शर्त आहिनि उहे मूंखे ॿुधाए, मां पूरा कंदुसि। तंहिं ते साईं राणी हिकदमि भॼंदी वई ऐं राणीअ खे इहो बानी भॼंदी वई वञी राणीअ खे चईं त शहज़ादो आयो आहे हिकिड़ो, चए थो मां शर्त पूरा कंदुमि। शर्तनि मूजिबि साॻियो ई हुनखे अची कुआड़ो ॾिनई काठ जो ऐं लोहो बुंड, चईं हिनखे जेको आहे सो अधु अधु कर त राति मानी पचाए गॾिजी खाईंदासीं, बाक़ी शर्त जेके आहिनि से ॿिया कंदासीं। हुन ॾिठो त भेण काठ जो कुआड़ो ऐं लोह जो बुंड, उन ते इहो कीअं भॼंदो ऐं इहो कीअं वटिजंदो ऐं असां मानी पचाए खाईंदासीं। शहज़ादीअ ॾिठो हुनजे जिन ॾिठो देव ॾे। देव चयो हाणे तव्हां घबरायो न, इहो मुंहिंजे जेको आहे सो खाॿे हथ जो खेल आहे। हिनखे ॿ भुज पटे न चई हाणे तूं अखि वझाए ऐं जेको आहे सो कुआड़ीअ में ॿधी छॾ ऐं बानीअ खां जेकी हिनजी अनमोल राणीअ जी बानी आहे इन खां अखि वताए ठका कढंदा ज़मीन ते, तेसि ताईं धूड़ उथंदी मां चंबे सां इन लोह खे ॿ अध करे छॾंदुसि, भला छेतियूं छेतियूं करे छॾंदुसि। ईअं चई साईं उहे 2 भुज न कुआड़ीअ में ॿधी ठका जो कढायो त ज़मीन ते त देव अॻे ई हुनखे चंबो हणी उहो लोह जा टुकड़ा टुकड़ा करे छॾिया। साईं पहिरियों फॉल्ट हिननि जो जेको शर्त हुयो उहो त ॿियो पूरो थी। बानी वठी भॻी बादशाहज़ादीअ ॾे। बादशाहज़ादीअ खे चयईं त बादशाहज़ादी पहिरियों शर्त जेको आहे सो ख़तमु थी वियो। हुननि काठ जे कुआड़े सां लोह जो बुंड कटे ॾेखारियो। जॾहिं साईं पहिरियों शर्त पूरो थी वियो त अची राणीअ सां जॾहिं खट ते वेठो त खट ते वेहण खां बाद में राणीअ खे चई हाणे जेके पोयां तुंहिंजा शर्त आहिनि उहे ॿुधाए। तंहिं ते राणीअ चयोसि अञा मुंहिंजा 4 शर्त रहियल आहिनि, उहे पूरा कर त मां तोसां शादी कंदमि। चई शर्त ॿुधाए। चई हिकिड़ो शर्त इहो आहे त जेको साम्हूं ॾीओ ॿरे थो पियो इन खां ॻाल्हाए, ऐं ॿियो जेको दिलो मथनि खां रखियो पियो आहे इन खां ॻाल्हाए, ऐं चोथों जेको विहाणो आहे टियों जेको आहे विहाणे खां ॻाल्हाए, चोथों जेको मुंहिंजी ॻिचीअ में हार पियो आहे इन सां ॻाल्हाए त मां जेको आहे तोसां शादी कंदमि। त शहज़ादीअ हुननि पंहिंजनि बलूंगड़नि ॾे ॾिठो त देव हिनखे कन में अची जिन चयो त हाणे मां जेको आहे सो पहिरीं ॾींहं में लिकी वेहंदुसि, तूं मूंखां पुछा कजांइ त मां तोखे हुनजो जवाबु ॾींदुसि, ऐं देव जेको आहे सो दिले में वञी वेहंदो। उनखां बाद में वरी तूं विहाणे खां पुछजांइ त विहाणे में मां वञी वेहंदुसि, ऐं वरी जॾहिं तूं आख़िरी सुवालु हार खां कंदे त देव वञी हार में वेहंदो। ईअं सलाह करे पाण में, ऐं जेॾी महिल पहिरियों सुवालु ॾींहं खां कयईं त ॾींहुं हाल अहिवाल कहिड़ा हाल आहिनि, त हुन जेको आहे सो ॾींहं में त वेठो ई जिन हुयो। जिन हुनखे चयो जी चवां अनमोल राणीअ जा मुड़ुसु हाल भला आहिनि, त राणीअ खे कावड़ वठी वई, खणी जो ईअं चपाट हईं त ॾीओ वञी परे किरियो। ॾीओ जो परे किरियो वञी त हुन चयोसि हाणे पहिरियों शर्त मुंहिंजो पूरो थी वियो। ॿियो त चईंसि हाणे दिले खां ॻाल्हाए, त दिले खां बि इहो ई हाल अहिवाल अथई त दिला कहिड़ा हाल आहिनि। त हुन दिले चयसि जी चवां मुंहिंजी अनमोल राणीअ जा मुड़ुसु, त साईं खणंदे सोटो ऐं अनमोल राणीअ दिले खे वरितो, दिलो भञी ऐं उछला छॾियईं।
हिकिड़ो हुन पहिरीं त ॾींहं खे मयार ॾिनी न अनमोल राणीअ त मां तोखे सॼी उमिरि जेको आहे सो तेल ऐं वटि ॾींदी रहियमि त छा हिन लाइ त तूं मुंहिंजो दुश्मन थी ऐं दिले खे बि इहो ई चई त मां तुंहिंजी जेको आहे सॼी उमिरि तोखे भरींदी रहियसि ऐं तोखे इन लाइ रखियो वेठी साण त तूं मुंहिंजो दुश्मन थी। हाँ साईं, 2 सुवाल त इहो 2 शर्त त विया पूरा थी, बाक़ी 2 रहिया। चई हाणे तूं विहाणे खां ॻाल्हि राहे त जीअं ई जो हुन मां ॾींहं मां जिन निकितो त वञी विहाणे वेठो, विहाणे खे चई विहाणा ॾे हाल वाल कहिड़ा हलनि, उन ते बि जेको आहे सो विहाणे चयसि जी चवां मुंहिंजी राणीअ जा मलूंगड़ा मुड़ुस त साईं राणीअ खे कावड़ अची वठी ऐं खणी विहाणे खे फाड़े कपा कपा करी विहाणो फाड़े ॾिनो। राणी सहमत में आई, चई हाणे तुंहिंजा 3 शर्त पूरा थी विया। छो त हुयूं त 2 राणियूं, हुअ बि राणी पर हू मर्दाने वेस में चई हाणे तुंहिंजा 3 शर्त पूरा थी विया, बाक़ी चौथों रहियो आहे, सो चौथों ॿुधाए। चई हाणे तूं हार खां आख़िरी ॻाल्हि राहे त साईं देव उन हार में वेठो हुयो त जेॾीमहिल हार सां ॻाल्हाई त हार कहिड़ा हाल आहिनि त उते हुन देव चयसि त जी चवां मुंहिंजी सदा मलूकड़ी ऐं सुहिणी अनमोल राणीअ जा मिठड़ा मुड़ुस। ईअं जो चई त राणीअ खणी कावड़ मां ॻिचीअ में हथ जो विधो त समख अची वियो त भेण हाणे मुंहिंजा 4 ई शर्त जेके आहिनि पूरा थी विया आहिनि। ईअं चई ऐं हार कोन छिगई ऐं हिन जे पेरनि ते किरी पई, चई मुंहिंजा शर्त पूरा थी विया, हाणे मां तोसां शादी कंदसि। उन शहज़ादीअ पंहिंजे पीउ खे घुरायो साईं, धूम धमाकनि सां शादियूं थियण लॻियूं, ॿकरियूं कंजरियूं कुसनि पियूं, नचनि पियूं, वॾियूं देगियूं लथियूं। मुंहिंजड़ा ग़रीब आया विया, असांखे कम जो सॾु न हो त बि असां बि वञी पहुतासीं। वॾा वॾा कमाईंदड़ हुया, वॾा वॾा राग लॻा पिया हुया। बादशाह पंहिंजी बादशाहीअ में हुकुम ॾेई छॾियो त बाबा केर बि जेसिताईं मुंहिंजे धीउ जी शादी आहे तेसिताईं केर बि मुंहिंजी बादशाहीअ में पंहिंजी पूनी न चाढ़े। शादी हिनजी थी वई, राति थी त हे अची ॿई हिकु पलंग ते सुता त उहा जेकी राणी सां विच ते तरार रखी सुम्ही पई ऐं पाण हुनखे हुनजो अनमोल राणीअ जो हुन खां पुछा कई त शहज़ादा छो जेको आहे सो तूं तरार थो रखी? चई मुंहिंजी माउ कसम खणायो आहे मूंखां बाबा जेसिताईं अनमोल राणी पणिजी ॻोठ न थी तेसिताईं कंहिं बि गैर औरत सां न सुम्हिजांइ, या वरी अनमोल राणीअ सां बि अची हिते मिलजांइ। सो मां पंहिंजी माउ जो कसम पूरो थो कयां, छो त उहा हुई औरत। ईअं चई ऐं सुम्ही पिया, राति ते हिनखे निंड वठी वई। सुबुह ते जॾहिं हे जो उथिया त हिन खां सभिनी उन्हनि जो चाबियूं वरितई जेके हिन माण्हू घेटा करे रखिया हुया, छो त हे जंहिंजो कोल पूरो जेको न करे सघंदो हुयो सो उनखे पहिरीं त उन खां बादशाही कपिड़ा तपड़ा लहराए करे या त हुनखे खपाए छॾंदी, या त हुननि खे अहिड़ो धाॻो हूंदो हुयो ॻिचे में पाराईंदी त हू घेटा या शेला थी वेंदा हुया। हिन वारो मुड़ुसु इतफ़ाक़नि हिनखे घेटो कोन कयो ऐं हिनखे जेको आहे वीचारे खे बाग़ में हिकिड़ो नार पियो हुयो उन में हणी छॾियो हुयो। बाक़ी ॿिया बादशाहनि जा जेके अरिड़हं सड़वा मूंझड़ा झट झट विया उहे टोटल जेके आहे छेला घेटा लॻा पिया हुया। पोइ की नरम आदियूं बि हुया हिक ॿिए खे लाथऊं पई। ईअं साईं हुन समूरा हिकिड़ो हिकिड़ो करे, छो त उते हज़ारे माण्हू फाथल आहे, हिन छॾाया। हिन जो सॼो ॾींहुं खरियो पर हिनखे उहो माण्हू हथु कोन आयो जंहिं लाइ हीअ आई। ऐं साईं राति थी वई, राति जो हिन खां पुछा कयईं त हिकिड़ो माण्हू अञा हिते आयो हुयो, न त हिन खां माण्हू वञे कोन पुछा कयईं, पर हीअ परेशान थी वई त वियो काॾे। हिन खां न पुछा कयईं, हीअ सुबुह ते बादशाह वण साईं हुननि जो मुड़ुसु हुयो, हाणे हुनजो ॼाटो हुयो, जो बाग़ में निकिरी वियो त हिकिड़ो चाकी आहे जेको हिन वारो मुड़ुस त हिनखे सुञातो वञी हुन चंड जा सफ़ा ला ई निकिरी आहे। बादशाह जो ॿारु हिकु हले कोन पियो, उहो बि चाकीअ पोयों लकुण जी वटि लॻी पई हुअसि। हे जो वञी ॾिसे त हीअ जो वञी ॾिसे त हिन जा ला निकिरी विया आहिनि सफ़ा। हिन यको ॾिसंदे ॾिसंदे हिनखे उते सिज जो लहे, जीअं सिज लहे पियो त उन चाकी जेको हिन जो नौकर हुयो बाग़ में रखियलु उहो हिनखे छोड़े ऐं उहो टोड़ो जेको रसो हुयो सॻोसि उहो ॻिचीअ में विधईं त छेलो थी पियो। हिन पंहिंजी अखियुनि सां उहो लका वेठे ॾिठो ऐं इहे खिलणु थियो। मतिलबु इहे बादशाह थी जेका आहे उहो मर्दाने वेस में इहे खिलण थी, खिली ऐं अॻिते वधी वञी उन चाकीअ खे चई त हीअ मूंखे जेको आहे छेलो ॾे, मुंहिंजे कम जो आहे। हाणे साईं उहो बादशाह जो न्याणो हुयो, हुनखे झलियईं कोन्हे छेले खे का आई अचे घर जेको आहे उन महिलात में उनखे चई माना टोड़ो अची छोड़ियईं हुनजो त उहो बादशाह थी पियो। हो त हाणे बादशाह मर्दाने वेस में ई माई हिनखे त पंहिंजे कोन सुञातईं, हे बादशाह जा बि सफ़ा ला निकिरी विया हुया। ईअं साईं कंदे कंदे सुबुह राति बि गुज़री वई। सुबुह ते जेॾी महिल हिननि खे चई त हाणे मां पंहिंजो ॻोठु वेंदुसि, सोरे खां मोकिलाए माल मिल्कियत करे, ऐं उन सोरे खे चई त यार हाणे हे बि ग़रीब आहे, ॿियनि खे त छॾे छॾियो अथई, पर हाणे हिनखे मां हे सुठो माण्हू थो ॾेखारिजे, मूंखे वणे थो, मां हिनखे नौकर करे थो रखां। हो बि साईं ॾाढा भुल पियो ॾिए त भेण मस्तु जान छुटी आहे, भला हाणे नौकर हिन बादशाह जे कॾहिं नौकर त हूंदो मूं वटि यको घाणो पियो ॾुमि। हे साईं हकलींदे होरींदे पंधनि कंदे कंदे साॻा ॿेड़नि ते अची पंहिंजी बादशाहीअ में लथा। थोरो बादशाहीअ खां जो परे हुया त इहो अञा जे पोइते हुया त सियारे जी मौसम हुई। सियारे जो मौसम जो हुई त सीउ पियो पए ॾाढो, हर कंहिंखे सभु कुझु हुयो। अची हिनखे बादशाह दादीअ हिकिड़ा चमड़े जा 2 जूता ॾिना, चयईंसि त इहो नौकर उहो शहज़ादो त हुयो ई, मतिलबु माना कपिड़ा मर्दाना जो हुयसि त उहो शहज़ादो पियो लॻे। त हुनखे चयईं त हीअ जेके 2 जूता आहिनि हे पंहिंजा कननि सां ॿधी छॾे मथां सी वठई। हुन नौकर चयो भेण बादशाह लॻे थो मूं ते महिरबानी थियो आहे। हुन इहो सोचियो ई कोन थो कोई जूता आहिनि, पर चवंदा आहिनि त अमीरनि जे बंगलनि ते जेकी शइ मिले नौकर माण्हू खाई वेंदो आहे।
हिनखे जूता मिलिया त हिन वाकई कन सां ॿधी छॾिया। हकलींदा होरींदा अची बादशाह उन पंहिंजी बादशाहीअ में जॾहिं पहुतो, उहा छोकिरी उते जो पहुती अचे त पंहिंजी बादशाहीअ खां ॿाहिरि निकिरी ऐं उते अची तंबू हयूं त उन बादशाह खे वठी वई ॿाहिरि। बादशाह खे चई हाणे हीअ अनमोल राणी मां तोखे थो ॾियां, मूंखे घणियूं शहज़ादियूं मां अलाए केतिरियूं अहिड़ियूं खटियूं आहिनि, हाणे हीउ जेको माल मिल्कियत धन दौलत आहे इहा बि तोखे थो ॾियां, बसि हिकिड़ो मुंहिंजो इहो ई शर्त आहे त तूं मूंखे पंहिंजे सथर ते मोहर हणण ॾे। हुन वीचारे सोचियो ई कोन, हिमत में कईं कोन, पेरनि ते किरी पियो त चई बादशाह हिन खां वधीक छा खपे, मां बि हूअं ई हिकिड़ी रन सां ज़िदजी आयो हुअमि, पर ॾाढा हेॾे मोचड़ा बि खाधमि, 2-3 साल ॾेढ बि थी वियो आहे, उन ते बि दबदबो थी पवंदो, तुंहिंजी मर्ज़ी आहे। हुन बि छा कयो जो उहा मुंडी तपाए ठका खणी ॻुए ते कढाईंसि, उहा हुन ते मोहर लॻी वई। शहज़ादी हिनखे उहो माल मिल्कियत ॾेई, उहा शहज़ादी बि ॾेई, अनमोल राणी बि ॾेई ऐं निकिरी पई, वञी पंहिंजी हिन सां सहुरे सां मिली। ऐं साईं हे बि जो पंहिंजे हिन वॾी गेट खां दाख़िल थियो त साईं पहिरीं त वीचारो गिदड़ हुयो, गिदड़ मां सफ़ा शींहं लॻवायो, ॿांह परे खां पियो हणे, जॾहिं अची जो घर में पहुतो साईं तरार कढी ऐं शहज़ादी अची मथां बीठो, चई हाणे मां अनमोल राणी वठी आयो आहियां, हाणे तोखे मारींदुसि। चई चरियो थियो दिमाग़ ख़राबु थियो अथई, मां जेको आहे अनमोल राणी ॾिसां पोइ भले मारे छॾिजांइ, भला मां भॻी थी वञा छा। चई ईअं बि सही आहे, हीअ जो वई ॿार त अनमोल राणीअ सां वञी मिली त हिनखे ज़ोरीअ मारण थो पियो अचे, त अनमोल राणी चएसि चरिया अनमोल राणीअ खे जेको आहे वञी ॿाहिरि हक़ीक़त ॿुधाई सभु कुझु, त मां औरत आहियां। उहा मुंडी बि जेका आई सा अनमोल राणीअ खे ॾेई आई हुई, जंहिं ते हिनखे मोहर हयूं हुयईं, चई त हाणे तूं एॾो मर्द कोन्ही को जो मूंखे खटे, चई हाणे हिन तुंहिंजी जेको आहे ज़ाल मूंखे खटियो आहे। उन ते हीउ वीचारो अची शर्मसार थियो। शर्मसार जो थियो त बि हिनखे घणो कुझु सम्झ में कुझु अचे कोन पियो, पोइ बि चए पियो मां मारींदोमांसि। पंहिंजे ज़िद ते अची करे त हिनखे उहा ॻाल्हि यादि ॾियारईं त बादशाह मूं तोखे चयो हुयो पहिरीं जीअं मां तोखे पहिरियों ई चयो हो त बादशाह जॾहिं तूं मूंसां शादी कंदे त मां तोखे कननि में जूता ॿधाईंदसि, उहे ॾींहं यादि कर जो फलाणे जॻह ते मां तोखे कननि में जूता ॿधाया आहिनि, त साईं ज़ोरीअ वञी पेरनि ते किरसि। चई हाणे वाक़ई मूं सुञातो तोखे, ऐं चई तुंहिंजे ॻुईअ ते साइड में पासे में मोहर बि लॻी पई, त जेकॾहिं इहे ॿई शयूं तोखे आहिनि त मां ई तोखे जेको आहे इहा राणी बि वठी ॾिनी आहे, जेकॾहिं मर्द आहीं त मूंखे बि गॾु रख ऐं हिनखे बि रख। पोइ त साईं ॾाढो शर्मसार थियो, हुन खां बि माफ़ियूं वरितईं, चई हाणे वधीक ॻाल्हि किथे न निकिरे, अची पंहिंजी बादशाही में रहण थिया। कल्ह अठ त ॾाढा ख़ुशि लॻा वेठा, असां बि ॾाढा ख़ुशि लॻा वेठा आहियूं, तव्हांखे वेठा था ॻाल्हियूं ॿुधायूं। उमीद थो कयां इहा कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। अगरि कहाणी पसंदि अचे त वीडियो खे लाइक ऐं चैनल खे लाज़मी सब्सक्राइब कजो।